तमर दादा मेछा सब बेला धरि दिस हंदा बैले हवा ए ननी मैं हंदा विश्वास नहीं करे जेन दिन तमर दादा मते घरे थई देले गोवष्ट के गले से दिन गुटे कथा कहि करे जाई छ का बोली जानि छ नहीं जानला नहीं चिन्हला लोग के घर के नहीं ढुकाबो आर तमे टिके नंद भौज जुड़े छ टिके भल से थिवा बुद्धि हेले हमें इने सारा तीन केंदा करी तमर दादा बोलमा विश्वास करम तमर दादा के भेने के काले ने घर के नहीं आसबार भले आसबे जे किनी सारा थी एंता बोलबो जो मोर बहु विश्वास नहीं करबार कथाटे पछराबे तमे कहि पारबो के बोलबो जो जेना गो दादा ओ मोर बहुत तुमको विश्वास करू छन तुमको कथाटे पछराबे कहि पारबे का बोलू छे ए बातर बहुबे तुमको कथाटे पछरा कहि पारबो का हेड में तो गुटे कथाई देला ना हो गया हंदा भिड़टा बोले नहीं हो रे बुआ नहीं है वाला नहीं चले केंता नीनी दादा आसी संजे टिके यहा दे देखमा हां कंदा नहीं गिनी ननी ए ननी लो जाई पचार बनी मोर जाई पचार आर जदी तुमर दादा हेले कहि देबे मोर उत्तर आर जदी तमे नीनिर दादा कहि देबो मोर आंसर जदी तमे नीनिर दादा कहि देबो मोर उत्तर ननी मोर जाई पचार बनी मोर जाई पचार तमर दादा काना धरसन जानी छ तमर दादा सब बेले एनी टाइम घरे थिले भी केंदु बड़ी धरि दिस का थिले जाइन छ आमन ननी कथा नि मानला दांते ठटामी बोली जेना गो मामो आमन निनिर दादा हेतिले तो कहि पारबे अलगा लोग हेतिले कहि नै पारन मामो से केंदु बड़ी कथा रे पछरे देखसी आर हातर केंदु पहाड़ केते लंबा केते ओसार केते लंबा केते अंगुर आर हातर केंदु पहाड़ केते लंबा केते ओसार केते लंबा केते अंगुल इटा गला जे केंदु बाड़ी कथा तमर गौड़ जाति केते छंदरे बाड़ी खेलस तमर श्रेष्ठ देवता किए जेना गो मामो काना हे जे जानछो आर गुटे कथा हमर निनिर दादा जे मुड़े पगड़ी बांधी हेसो तबने पगड़ी माड़ी गरी एइछो से पगड़ी केनु पाइथिले सिंदूर गजल सिरा देहि दिबे से सिंदूर गजल के दैथिला आर बेके जेल फूलमाला उले हि चन्हा दे देखु जता हल्दिया तार धोकता सेटा के दैथिला ई कथा सब गुटा गुटा करी बुझाबे आर हमर निनिर दादा केनता अन फेर हे माने जानिसन किने आर काई जे हेले न पुंसक एनी निर्दादा हेले कहि देब त गो एनो निर्दादा हेले कहि देब त भले कलो देखु जा आज्ञा बेमार के लुके दिछ हमर निनिर दादा जानता अन मैं हंता कथा कहि छ निनिर दादा ओ बेले तो कहि परबो अलगा लोग खाइथिला नहीं कहि परबो मोली हो आर काई जे हेलो न पुंसक एनी निर्दादा हेले कहि देब त गो बनिर दादा हेले कहि देब त सखाल को तो मर्रा हल्दिया ही जे बोलो हाय हो राधा जेहेतु हमको डाउट करू छने बुआ हमर मुनस ने से बोलु छन हमर गाचोरा बुढ़ा ने से बोल छ अरे मूर्खरा करे बेदर विचार अंध की देखे दो पण
পাচলা কদলি ঘুষুরি খাবুছি পান ଆମେ ପରେ ଘୁଷରି ଆମେ ପରେ ଘୁଷରି ଜାନିଛ ବେଲେ କହ ଗো ନାଇଁ ଜାନି ବେଲେ ବୋଲ ଘୁଷରି ଘୁଷରା ନେ ବୋଲ बोलबो बेले कुलिया बोलो हाडे रडुछ হয় হো হয় গো আগো রাধা ই কথা মই কহে কর যাইছে রে বাবু ঘর কে যে বি না লোক আইলে তাকে টিকে পরিচয় মাগবো বলি কি মোর মোর বাড়ি মতে পড়ুছে কা বলছ का बालू बा कहि जुआर कांता हवा ঠিক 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 যে আমার রাধা ভল ই এন্তা পরীক্ষা করে যে মতে ভাল লাগছে কা বলছ আগো সত্য যুগ লোক মানে থিলে 14 হাত শুনো তো এটা কলি যুগ সেতি লাগি মনুষ্য মানে টিকে উৎপাদ হসন কা বলছ আগো সত্য যুগ লোক মানে থিলে 14 হাত হে হে আগো ত্রেতারে হইলে যে 10.5 হাত আর দ্বাপর যুগর লোকে হেলে 7 হাত হেলে ই কলি যুগটাকে দেখা গো আরি কলি যুগ নর মানে 3.5 হাত সুজনর আর বুঝি দেখো দিব্য সমাচার সুজনর তুই কেতবেলে বি মোর মোর নে বলিথিবু বুঝল ই কলিযুগর কথা তো না রে বুয়া ই জায়গারে ইটা সমস্তଙ୍କୁ ଆମକୁ ମାୟା ଜଞ୍ଜାଳ ଲାଗିছে রে বুয়া জঞ্জাল জাল রূপণম কালো রূপণম ধেবরা সংসার সাগর রূপণম মিন রূপণম মানবা আরে বুয়া যদি পুনি পচরাবার কা হেলা জানিছ পাপ পুণ্য অধিকা হই যাচ্ছে ধন সেতে লাগি তুমি তো মধ্য পচরাব ডাউট করব না হো আর পরলোকে কে পচরইছে হে কহি দিও আগো আদি করে সিন্দ্র জাত প্রজাপতি পাগুড়ি দেলে তো অশ্বিনী কুমার দেলে তিজরি বৃহস্পতি তাকু থিলা তিয়ারি গো ব্রহ্মা নৃসিংহ কু দেলে আর হই পাও গোটি মর্য অতে বিখ্যাত বাঁধিলু সর্ব গো পালে গো রাধিকে মোর বাঁধিলু সর্ব গো পালে বাঁধিলু সর্ব গো পালে গো রাধিকে বাঁধিলু সর্বগ উড়ে বৃক্ষকু লাগি মহাচন্দ বৃক্ষ থিলাটি জাগি কৃষ্ণ পরিতা হাতি শেষ বন গোপালে তাকু গোকুল সেবন আর পূজা আরাধনা কলে আর শিরে সময় গোবলি নাম দেই সতকে সচ্ছন্দ দেখে লীলা সে গৌড়ে পূজা আরাধনা কলে পূজা আরাধনা কলে সে গৌড়ে বতি সচ্ছন্দ খেলিলে আমার সংকীর্তন আজ্ঞা কলাকার মানকু 10 টঙ্কা পুরস্কৃত করছেন ভগবান মঙ্গল করন্তু বলান্তে কে বাহার হরি ওলা চলা পথরে পুষ্পবৃষ্টি বলান্তে কে বাহার হরি ওলা মা পথে দুর্গা সদা সর্বদা ঘণ্ট ঘোড়ে রখদান্তে বলান্তে কে বাহার ই বাড়ি লম্বা থিলা 90 আঙ্গুল এথির আছে 60টা গয়েট আছে হই গো 5টা গুণ আছে 16 16 32 ছন্দরে গোড়ে বাড়ি খেলছু আমার শ্রেষ্ঠ দেবতা হেলে শ্রী সমলেই হই গো আগ শুণ গো মোর জাতি কুতর গো মোর গোলার হার হই গো আরে ব্রহ্মাঙ্কর নাতি গো অঞ্জনার সুতি আর হাতে ধরিছে গোবিকে দুপাহার শুণ গো মোর গোলার হার তারপরে কানা আছে জানিছ ই বাড়িটা কে কাটিছিলে জানিছ কে কাটিছিলে? সোনা ধর রূপা ধর
বাড়ি কাটই হায় হায়। আর সোনা ধর বাড়ি মোর কোলে প্রচার শুন গো গলার হার কাহিনী হ্যাঁ হ্যাঁ ক্ষীর সমুদ্রে বাড়ি ଥିଲା টিপুনি হয়ে গো। আগত্রে তারে লঙ্কা ভুবন হ্যাঁ, হ্যাঁ। আর দ্বাপর যুগরে সে গন্ধবার্ধন ଦେଇଥିଲେ গোবর্ধন গো সজনী হে তেণু কলিরে গৌড়ে ধইলু জাল মোর যেহেতু ইজ্জত নৌছন বাবু আমার চন্দ্রসেনা বুড়া নপুংসক বলুছন কি নাই ভাল লাগুছে তমকু বি নিজর মনুষ্য যেনতা ও হেতা কইছ হেতি কানা খরাব আর ভাল হেতি খরাপ হইলে হেবা কা ই সভা যাহা গুটে সমুদ্র ওই গো। ই জায়গারে মোর মা মাউসী দাদা ভাই আবাল বৃদ্ধ বনিতা অছন কে কে দেবলা হসি দেলা মোর ইজ্জত ଯିବା কি নাই ওই গো তুমি তো নিজে হসরু টাগো আর তুমকু হসি দেলে ফের তোমার ইজ্জত যিবা ও নাই যে কেনা করি যিবা কেনা বুয়া। তুমি তো নিজে হেনতাটা ও ও হন্দা দাদা আরে সজনী রে সজনী শুন মোর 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 বেদনা হায় হায় আগো যারো অভিশাপ হেতু মুত নপুংসক হেলি সিনা কাহার সপিয়ারু আর যারো অভিশাপ হেতু নপুংসক হেলি সিনা সজনী গো আর শুন মোর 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 বেদনা কানা আছে সত্য যুগের কথা গুরু রাধা হইতিলে সত্য যুগরে নীলসেনী হয় গো। মই হইছে মনুরসি আগ নীলসেন নন্দিনী গো নাম তোর নীলসেনী রে নাম তোর নীলসেনী গঙ্গা কুল সে সাজনী গো তপ করুথিলে পুণী রে তপ করুথিলে পুণী যেতেবেলে তপ করুছন কন্টিলি করে আসো আসবো বলে এ তোর মঝিয়াটা বলাইলে হ্যাঁ আহো লুচন রাধা যেতবেলে সত্যযুগরে নীলসেনী হইতিলে তপস্যা করଥିଲେ বিষ্ণুকে পাবার লাগি সেই সময় মনে হচ্ছে মনুঋষি সেই মনুঋষি যেতবেলে স্নান সারবার লাগি গঙ্গা কূলকে যাইছন দেখিদেলে নীলসেনীকু তাঙ্কর সৌন্দর্য চেহারা টিকে সহি নি পারলে দেখি তোর রূপ যৌবন র কা বলছন গো দেখি তো রূপ যৌবন কামরে মুই হনবরা বলে মুই ঠিক করিছে কি নি গো মানে পরট জি বকরা সস্তা পড়িছন তুমি দেখি করে দাঁত গিজড়াবো এক মারবো লাইন মারবো আর মন কে তোমার কুর্তা কুর্তা করব আরো শুনো তো সুন্দর জিনিসটা যে কোনসি জিনিস বে হো দেখবার কানে খারাপ হচ্ছে বুয়া নাই নাই দেখে তো রূপ যৌবন এটা হেনে মারা ঠিক করিছে কামরে মুহেলি বনা সমন্ডনা নবন বিনা গো কুন্দর দনা যে মতে রাগে গলে তুমি পর ঝি বহনকে টিকে দেখলো বইলে আর মতে সাপ অভিশাপ দেলে কা বলি নপুংসক হুয়া বলি গো সাপ দেলা সে ছইলি রে সাপ দেলা সে ছইলি নপুংসক হুয়া বলি গো সাপ দেলা সে ছইলি রে সাপ দেলা সে ছইলি পূর্বর সে মনুঋষি গো চন্দ্রসেনা হেলি আসি মুই চন্দ্রসেনা হেলি আসি আরে বাবু লুচা
যে সত্য যুগরে যে নীলসেনী সে বর্তমান দ্বাপর যুগরে রাধা মুই সে সত্য যুগরে মনু ঋষি দ্বাপর যুগরে চন্দ্রসেনার উপরে সে তামনে যে সাক্ষ্য দিয়েছিলে সে নপুংসক ভাবে মুই জন্ম হইছে হয় হয় আগ তোমা নীলসেনী রাধা সিনা তোমা নীলসেনী রাধা সিনা রে চন্দ্র মদনা রস মণ্ডনা গো নব নবীনা पचास पृष्ठा को देखो रे 50 पृष्ठा को देखो कवि नारायण दास गो कवि नारायण दास गो करियछंती उल्लेख रे करियछंती उल्लेख जुगल गुरु करिले रंजना जुगल गुरु करिले रंजना रे रसन बिना नवन बिना गो सुंदर दना साउते आगो हमर से कुलदीप आज्ञा कलार सम्मान रखी किछि भारत मुद्रा अर्पण करछंती अरे बोला से मापति दुर्गा ताके घंटा घड़े रखि दान बुलान देवा अरे बोला प्रेम से गवा अरे बोला होय हो हमको राधा घरे ई सभा मध्य रे इज्जत लेले कि नहीं आ चंद्रसेना बुढ़ा जदि नपुंसक राधा ताहले केनता हितवार कथा अरे मुई जानता मोर राधा भी जदि हंता जदि अछंत आमे बिटी के टेस्ट करमा हे तुम लाल साड़ी थी मोर मन गोधन हां करन आज जेन कथा कहिजो मोर मन के गला ना गो मामा आगो तुमर संबलपुरी साड़ी थी मोर मन रे धन हां करन सता खेनी देखिला बाकी लागु थवा मैं परतालन पोलिया दिया अरे कथा गुटे पचारु छ देव ब्रह्मांड गोला रतन की बैठा रे काम बोलछन को लाल साड़ी थी तो मन बोला हो बोली गुटे हाथे नहीं बजे ताली जन सरम बोली और तेतल पत्र के न हवा खोली जे हमर घर के बाप को प्रश्न कर बैठा है नहीं पारे हे तुम लाल साड़ी थी मोर मन गोधन करन हे कथा गुटे पचारु छ देव प्रमाण गोला रतन हो केते बरस रे धन काना गो तुम्हें बाझन होइल पुण ए ननी मी बाधाने का कहि आगो मामू मी बाधाने केते बरस रे धन आगो मुई का मान है ने आगो छुआ पिलार मुहु तू मैंने देखलो न आगो कहि दियो तो আর যদি বি ছুয়া পিলা পাইছ আর কাহার অরসরু ছুয়া কল জন্ম গোলা রতন কহি দেব ছুয়া মানকর নাম পুরাণ ধন রাধারা চন্দ্র সেনার আরে কে ধরে থিলে আমার হস বন্ধন গোলা রতন তুম লাল শাড়ি থি মোর মন ধন করন
सुनो तो এতকি ধুল উড়াবো গো अरे ई धील तो उड़वार लगे बोल के आगे हमरा डोन आइन छ काल का कीर्तन नाम थिले से कोसी कर मामना बोले वृंदावन बिहारी लाल खाली है बहा कुटार गहा काण कर ওই বলে আমাটা এটা सुनो तो इनो हमर चर्चा यो नाचु से तो नहीं उड़ाले हबा যে তোমার শীঘ্রই প্রকাশ হয়ে যাবে तुम्हें जे छुआ पिला जन पाइलो तुम्हें छुआ पाइलो कि नहीं पाई जदि भी छुआ पिला पाइलो कहा राडू पाइलो से छुआ मन को ना कहना और हमर हस्तगण ठीके धरे थिले ठीके कहि देले भल लागबा এটা बाबू कहबा गुटे गुटे गिरी গুটে গুটে করে पूरा बुझे गिरी कहबा गुटे गुटे गिरी আগো মোর বড় বোন না হচ্ছে লোচ আর সান বোন না হচ্ছে কানহা मजिया फोन ना আর মঝিয়া বোন না হচ্ছে নাই গো হটা নাই সে আর মঝিয়া বোন না উড়ে এই সোনে ভে দেখো আরে মোর তাসা वाला ओ हंता বিনোদ हां हां হয় গো और पूरा पूरी संटा ना बोरुन নাই গো নাই সে लोग যে না গো কানা হইছে জেনছে काना है মতে তুমি ঘুসরি বলে আমি কথা গুটে तुमको पचरानी जे जंगले रहलो काना सोर पाए हेंदा कुलिया बाकी रोडू थु अरे हमें इंडिया ओरिजिनल तमे इंडिया ओरिजिनल हेले भी नारी मन कर आगड़े तल पड़बो पाकिस्तान डुप्लीकेट हां हे हमें इंडिया ओरिजिनल हे तुम पाकिस्तान डुप्लीकेट और गुटे ठंडा भेट बॉडी खेली जी मामे ना है ने बारे भेट बॉडी खेली जी मामे हे चार खेली जी मारे अरे बाबू लुचन आहा वाल को बे जाल को बे वाल को बे जाल को बे हमें ठीक है सम्मान दियो का बोलो छिपली जितना भी सुंदर है पैर का नीचे लड़की जितना भी सुंदर है खरीगना माजो खुरीगिना ना माजबा हेडा तो तार कर्तव्य है खुरीगिना माजबा हां तो और खुरीगिना जो तभी सास घर के जाई करी नहीं माइला टिके होते जो तभी मोबाइल देखि देला रे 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 से लोग मिलबा बड़ी बड़ी पहले तमार मनुष्य से सही भाषा का मैं पर दुष्टिया भटकानो का यार सुनो तो ये बुआ सथे लगी तुमको जहां में पचरे जा सटा सट कहो तू माइकना हिसाब रहो हेटा है नहीं पारे मते घुसरी बोले तुमको मकर का बोल ना कुलिया तो बोलो न जंगले रहले गो मामू काना सर पाइबे माहेजी गुटी के आनी कर घरे घर जुगुआ कर दै छ माहेजी काना पिंधला काना खाइला काना उड़ला किछि सरसुतर नहीं पाइले मुनसर जे अगरिया पानी जे फेबल और मुंह फलिर जे चुका बाबू गोस्टर थेले भी तुम्हार मेंटेनेंस टा हो जग नहीं का मेंटेनेंस होछ याद है मोर बहन से हमर मास्टर आदे लिसन वाला एते नंबर ओछन होलिया चमड़ा नर आदे लुचन भी ढोल बहि ने ओए केरे सकले तोर मयत ए जंगले रहला फल फल खाइ काना सर पाइबो कहि दियो धनो इमा बाबा जी के भेजन बकाय गो प्रेम पिरतिर कथा मनुष्य मा कट्टी के जदर भी हेति देबेला प्रेम प्रीति काने जे के बुझते हैं ई माने तो रंगटा से ठीक लागल और माई रंगटा ई गोली गाना रही करी पोखाल मुठे खाइ करी नून मिर्चा चिटकी करी खाय तो वाला बुधियो गल के पाइतो माकड़ो काहे जाने नोडिया स्वाद नोडिया स्वाद माकड़ो कह जाने नोडिया स्वाद वाला बोदिया के बाड़े पीड़ी में लिया ना गो मामू ई मामा कर के भेजन बका गो नोडिया केंता मीठा ई मां बाबा जी के भेजन बका रे प्रेम पिरतिर कथा ई मामा कर के भेजन बका गो नोडिया केंता मीठा तुमको दिल दई छे बोल
যাউছে মোর গুটা মনটা গো পুড়ি যাউছে মোর গুটা দিটা চলি যাউছে মোর গুটা মনটা গো ओहो दिस जरूर एसिड एसिड केंदा करी हेबा गो माय पर मुरुकटा सोर पाइला सिना सोर पाइ तो का काणा আসি দেইয়ে माकर लोगर काणा गान में एसिड और केंटा दिही जलु चार केंटा काणा খাই আসি দেছি ओ चलो जे बोला काना हेती लई तो सिगन बाहरु से गो राती तो बाहर बागन ई गुण उड़ला नि बाहर আমগুটা সি কলে বিনে বাহারে তোমাটা সজ বেলে বি বাহারে চলি যাউছে মোর গুটা মনটা গো পুড়ি যাউছে মোর গুটা দিটা চলি যাউছে মোর গুটা মনটা মা পুড়ি যাউছে মোর গুটা দিটা बिहा बरपन नहीं पच कर रही थी तो हेंता जंगले डरा धरी थी तो घरे नून अच्छे कि नहीं तेल अच्छे कि नहीं भांग अच्छे कि नहीं घरे पैन करिए थी लबी पैन अच्छे कि नहीं का बोतल थी बोली सुनो तो मोर काम काना बाबू ड्यूटी इज गो अरे मोर गाद पर चरावर सवारे पर আছে बुआ जंगले रही कर बड़ा इंग्लिश क्वेश्चन को मामू ये बुआ ए प्रेम नहीं करी थीले नहीं करी थी तुरे अधा बाटा छाड़ी मते कहीं गोलो प्रेम नहीं कल तुई नहीं करी थी तुरे अधा बाटा छाड़ी मते कहीं गोलो रे एमा कुइली अंता लगवा काहे गो कुआ गायल किटा एमा मीठा लगवा कैलो ननी खाइलेली पिता तुमको के करी छे बोली तुमको दिल देई छे बोली जरी जाऊ छे मोर गुटा मोटा गो पुड़ी जाऊ छे मोर गुटा दुटा जली जाऊ छे मोर गुटा मोटा गो पुड़ी जाऊ छे मोर गुटा दुटा जे ई कथा कहि देले सब करबो नहीं नहीं आर काकड़ा कह मते जंगलर देश अरे जंगल नहीं थिला तुम बोला मोचन अम्लजान केन पाबो ना हो आरो कुकुर कुलिया माकर बोले हबा कुकुर कुलिया माकर बोले नहीं होएगो बाबाजी मोर प्रेम नहीं मनुष्य के भी महजिर चिंता करबार छै जंगले रहले सुन तो मोर बापा माने काना जंगल के नहीं जीवा घर के आसु छन सोबे जाय छन जंगलर कथा में नहीं कहबार तमर कथा कहू छै भाई ना बाबाजी प्रेम नहीं जाने बोलते जंदन जदी बाबाजी जदी प्रेम जानी गोला ता दाढ़ी माछा से करे बिजरा उतराई दे हटा के बाबाजी से ने जानबा हले तमे रंगो के बहने जाने नहीं जाने ई कथा कहि देले सत करबे का बचरा मामो आगो क्रोधे राधिका बनंती बाणी गो इहारे जना पड़ जा मते रंग बोले मोर घरे से बियाह जो से छुआ पाइछन के जना पड़ जीवा आबे टेस्ट कर दे मानी गा आगो क्रोधे राधिका बनंती बाणी गो पचारिलो जेबे गो मो विभापुणी आगो क्रोधे राधिका बनंती बाणी गो पचारिलो जेबे मो विभापुणी
আগ বৃষ ভানু বলি মরি যতা তো ই গোপপুরে তাঙ্ক ঘর মতর যে বরিয়াড়ি চন্দ্রসেনা पूर्वर साप्य लागि थिला बोली करी चंद्रसेना के हमर घर के बरण करी करी आथिले देखलु पहला रु भी कहि करी जाइथिनी जे वृषभानु एवं चंचला होचन से माने मोर पालित बापा हेले के चंद्रसेना और राधा हस्त गंठी पके थिला बोला के पकैथिले आग सुर विजय ऋषि बेदी रे बसिनो आग सुर विजय ऋषि बेदी रे बसिनो बेदी साले कोले बेदनी निर्दादा बेदी साले कोले बेदनी ने बोले से सुरभि ऋषि चंद्रसेना आ राधाकर हस्तगंठी पकई थी प्रेम से हेले मोर बापा मां केते जानि छो वृषभानु चंचला हेले जे से माने मते पाली पुसी करी बड़ कर दिले आर सुपक सुप्रभा होचन से माने मते निजे जन्म करी दिले मोर बापा मां हेले चेट्टा सुपक सुप्रभा हेले आर वृषभानु चंचला हेले वृषभानु चंचला मोर पालित बापा मां मते विवाह करी दिले चंद्रसेना सहित हेले जते बेला मी चंद्रसेना के विवाह करी मोर बापा नि के आशीर्वाद नेवा लागि जाउथिनी सुपक बाबा नि हेले बाटा गुटे घटना घटी काना है छे आग विवाह होई गली कर्णाटपुरा भेटिली सुपक पिता मोहरा क्रोध मत देले गोसाप्य का बोले सब देले का बोली जानि छ तुई मते नै कहि करी बिहा हेलु जहां भी मुई तोर बापाटे जी छे मरी तो नै जीबा इज्जत के तले अरे आजकल भी काहर जी किंबा काहर पो कहनी किछि गलत काम करि देले मां बापा केनता रिसमे मारी करी न टाइम तू पिदती के सोने पावन बोल मोर इज्जत के तले पकालो मोर इज्जत के तले पकालो ती मोर जी ने से तते आशीर्वाद नै दिया मैं तते साप्य देमे बे का बोले सब आगो पुत्री कहेबु 16 वर्ष जेता परे जन्मी बसुत से मोर बापर साप्य लागि थिला बोली करी चंद्रसेना घन केते बरस तक बांधनी करी रही थी जानि छ ते तो मुई तो रहिली 16 वर्ष सुड़ नारी रस इटा कहू छे मोर गर्भवास सुड़ नारी रस जदर भी गुटे बुआसन टु गेल तार सास घरे 16 वर्ष तक जदर भी बांधन हे करी रहबा केते लोग केते कथा कहबे बाध्य कहबे राधा गुटे बांधन ता तार मुंह देखले जुए नै छी छी तू केते कहले बाध्य हेले से कथा के सही नै पारी करी गो मामो एतकी कथा सुनि करी कायला प्रभु विष मोहरा करे खाई करी मरि जीवाटा सार भाबली आर मरबार लागि गुटे जागा के गल केन के गलो लुकर जीवन गला बेला केन के गलो एगो मोरी केन के गलो बुझे केन के गली जानि छ मामो आग मणिभद्रा नदी कुलकु गली बटरे भेटिली नीलमाधई कृष्ण बोली न जानी सही गो गोपते पिरती कली गो मोही तमर भंजा गो से यहाँ दे जने आबे जे सुरुटा यहाँ दे पान का पानी दूध का दूध माने गुरस और पान गलो अलगा अलगा जना पड़ी होला माने के खराब रहो मैं खराब के माने खराब के माने खराब जन बोलछ तमर लोग जोर कथा सही न पारी करी
মরবার লাগি গুটে জায়গা কে যাউଥିଲେ হেলে কৃষ্ণ ভগবান পরীক্ষা করে দেলে রাধা বাঁধেনটা নাই সে তার বাপার সাপিও লাগিଥିଲା বলে বাঁধে নাই দিলে মায়ে পৌঁছালে পরীক্ষা করে দেলে আসি আরো বাহ দেখুছ সতির কেতে কাহানি আছে লমামি বলে সকাল পাইবা আগো কানা হইছে জানিছ হইছে আগো তাঙ্কর স্বর্গ মতে দুইটি সন্তান ওহো দুইটা তুই দুই পিলার মা মতে কে কহবা কে দুই পিলার মা বলি নাই কহ নাই মরানি আগো নেই মোহন পরে হাত নাই কহন সে বিজরাত তিনটার বুয়া আগো তাঙ্কর স্বর্গ মতে দুইটি সন্তান এলে সে ছুয়া মন না কাইনা থিলা জানিছ কেনা থিলা প্রবল প্রবীণ তে তাঙ্ক নাম গটে তাঙ্ক নাম প্রবল প্রবীণ তে তাঙ্ক নাম গটে তাঙ্ক নাম মই তো পাইছে দুই সন্তান শুণ আহি সূর্য জন ইটা কহেলি বিভাজন ন শুণ আহি সূর্য জন যাহা বি হোক প্রবল এবং প্রবীণ আর কানা বলছেন জানিছ কানা বলছেন মহেন্দ্র এবং মারিচ বি বলছেন যাবে হোক এটা ছাড় বাহ এ বাহ হ্যাঁ যাবে হোক ভগবান আমার সে প্রতাপজ্ঞা কড়ার সম্মান রাখি রাধাবাণীকে মুগ্ধ হয়ে 100 কোটি ভারত মুদ্রা অর্পণ করেছেন বিলা আমার অনুষ্ঠান তরফ বিশেষ বিশেষ ধন্যবাদ জয় গলা রাধা দেখো তো তুমি भी ठीक अछ नहीं गे मुई सीधा मोर बाकी थिबे रे बोलु छ बिल्कुल नहीं नहीं सरे बुआ हां इटा আগো মামু মই দেখতে হইলে আমার নিনির দাদাকে অবিশ্বাস করবারটা পিলা হই কি নিনির দাদা মই তমকো ই দুইলে কথা না উলগিতে হউছে গো आहा सर्वश्रेष्ठ शांति मानवती गुणवती लक्ष्मीवती बिजलीवती अगरबती मोहम्बती आ गुटाबती आर तोर बाबू सला मु तो फेल छ आ गुटाबती रहिला हमर राधा मुझे पास छन गुटी दिरबाटा लिसन आगो चंद्रसेना बोले आलो राधिका खबर के दियो गो बागु छेका এ মাসুড়ি রাধিকা ন দেলে আনি আর বসি চন্দ্রসেনা কলা ভঞ্জনী মোর সুরু ননি মোর তো কেন্দু গেড়া দেবু আনি টিকে ননি রে